रीमा, न्यू कहूँ बेटा, चाह बना ली? हाँ जेठ जी, बना ली चाह। अच्छा, फिर मेरे ताईं ल्या के दे दे। चढ़ा राखी ज्योति ने। हाँ, वा किसी चाह बनावेगी, तू फिर भी माड़ी ठीक बनावे है। आई ध्यान, अर चाह में ना माड़ी अदरक ज्यादा गेर दिया कर तू। आई ध्यान, माड़ी चाह गर्म हो जाएगी। पर है ना, के बता, न्यू बता। कोई बात ना, वो चाह ल्यावे ज्योति, मैं झाड़ू काढण आई थी। सुन मेरी बात, ज्योति का हाथ की ना जमा अच्छी कोनी लागे, अर तेरा देख नरम नरम हाथ, इनकी जमा अच्छी लागे मन्ने। जेठ जी, के करण ला रहे हो, दूर होकर बात करो। ओहो, दूर न, मैं इसी के पिस्तौल ले रहा हूँ, चला दूंगा बड़ देने इसी के, हैं? अरे न्यू कहूँ, देख, यो के सूट पहर रही है, तने एक साड़ी ल्या दी सुथरी सी के, हैं? ना ताऊ, मन्ने कोन चाहिए। तो ये नीचा नीचा सूट मतना पहरया करे, ठीक है? एक जींस लिया, वो के पहरया करे, न्यू आड़ ताईं का वो के हो, वो। तेरा भाई बे जिंदा है, वो आप ल्या दे मन्ने सारा सौदा। आप बैठो भीतर, मैं चाह ल्याऊँ हूँ। अरे क्या खातिर है? तू सोच, एक बात बताऊं तने, देख यो पंखा है ना, देख यो पंखा, यो तेरले कमरा में लगा देंगे। ना, मेरा में तो एसी लाग रही है, कोई जरूरत कोनी मेरा कमरा में लाने की। जिद्दे तो, जिद्दे देख ले, ये तेरे हाथ किसे हो गए पाटे पाटे, ज्यादा एसी में ना रहा करे, ठंडी पड़ जाएगी। हाँ, और जब पंखे की हवा लगेगी तो माड़ी सी गर्मी में रहेगी, और गर्मी में रहेगी तो न्यू है सारा तेरा न्यू तने बेरा लगेगा। अरे एक बात बताओ ताऊ जी। हाँ। आपका भाई रहा जब, हैं? आपे लगा देगा, आपने क्या जरूरत है? समझी नहीं तू, मैं देखूं तो बड्डा हूँ और मेरा फर्ज बना है सारी चीज ल्याण का, पूछण का। और एक बात है जमाए, नासे आप बैठो भीतर, मैं चाह लेके आऊँ हूँ। अब भीतर के गुग्गा लिकड़ रहा है जी तुम्हारा खड़िया रे, हैं? तो मैं काम कोनी करूँ के? ना तो वो विक्रम घर में से, ना वो कित जाए कुलदीप भी। घर ने कोन तो आ जाएगा इब। हाँ तो ठीक से, सुसरे पराए रही जा तो बढ़िया से। और मैं तो न्यू सोचूं। कहने को कराओगे, घर ना तो आवेगे, और किसके घर ना जाओगे? अरे यो के को कड़ा घाल रखा है, हैं? चूड़ी मड़ी पूरा हाथा में पहर लेने, चाहे दो चूड़ी मेरे नाम की घाल ले, कोई दिक्कत ना है। के कहण ला रहा ताऊ, बहुत होली है, भीतर ना हो ले, ठीक से। ले बोले भीतर ना हो ले, फिर गलत बात तो तू ही ने करण लाग रही है। गलत बात मैं करूँ क्या? और के? करो हो? बोले मैं आपकी इज्जत करूँ, इसका मतलब फायदा ना उठाओ। देखे, इज्जत की तो मैं भी पूरी करण लाग रहा हूँ तेरे ताईं, फिर समझा कर जज्बात ने, तेरा जेठ लागू हूँ मैं, क्या कोई बिराना हूँ इस घर में, हैं? रोटी खानी है ना, तो दो रोटी खा लो, बकवास करने की कोई जरूरत कोनी, ठीक से? तो मैं रोटी खाऊंगा और तू नाइट जाई के मैं फांसी खाऊंगा? फिर रोटी खाने के काम करो ना। अरे एक और बात, के बात करने लाग रहे हो, राह की बात करया करो काम की। आज का जमाना ने जाहलिया, ये घूंघट घूंघट ना करया करो, न्यू करया करो, मुंह उघाड़ ले जाएंगे। या बात है ना, मेरा आगे कहो ना, आपका भाई का आगे कह के देखियो एक बारी। ओहो, वो के नाट जाएगा मेरा साला, वो भाई देखा वो, हैं? एक एक हाथ की तो दाढ़ी ले रहा है, हैं? दाढ़ी कोन कटवाई जाएंगी उसका ने, उसका तो छल्ला मैं लागू हूँ। हाँ, आप तो बहुत सुथरे लागे हो, फिर इब ती ब्याह क्यां तै कोनी होया? करवा लो फिर ब्याह। अरे, पहले गुंडागर्दी करया करता, ठीक है, कोनी होया, 10 नंबरी में नंबर पड़ गया था, फिर तो जमाए कोनी होया। और फिर ये छोटने छोटने तो गाम की मजबूरी में ब्याहनी पड़ी हमने। फिर एक बात चाली गई ना आप, तो नू तो कदे भी ब्याह कोनी होवे, ठीक से, घर बसा ल्यो। ओहो। मन्ने बसाण दो घर म्हारा, क्यों खोण लाग रहे सो? जमा नहीं खोण दूं तेरा घर, ठीक से, तू भड़क ना ले। जब तेरा घर खो गया, तो फिर मेरा क्या बनेगा बावली? हाथ लगा के बात ना करो ताऊ जी, बहुत होली है, ठीक से? तो एक मेरा हाथ में ही लाग जा है, समझा कर तू। देख, छोड़ दे चाहे झाड़ू ने, कोई बात ना है, हैं? समझा कर। देख लिए, यो नाश तो बनेगा। एक बात है, पसीना भी आ गया। ये तो पंखा संभालने में ठीक से। रही थोड़ी बहुत। सैनी, आड़े के बड़बड़ करे तू? के करूँ थी? के बात होगी? तेरा भाई ने समझा लो। क्यों? ठीक से, ये तो मैं प्यार तै समझाऊँ हूँ। के? के कह दी उसने? आज छेड़खानी करी मेरे गेला। हम्बे, इसा सै कोनी। ओहो। देवता बरगा मेरा बड्डा भाई तो। हाँ। उस पे इल्जाम ना लगा दिए। सही कहा है। हाँ। देवता बरगा है। हाँ। आरती ल्या के पूजा कर लूं, हैं? पूजा लायक से हो, ठीक से। भाई के बारे में ना बोलती किमे भी। भाई की मेर आवै ने, लुगाई की कोनी आंदी। के कर दिया अभी तेरा? के कर दिया? झाड़ू काढू थी, हाथ पकड़ लिया। हम्बे, हाथ पकड़ लिया, बेकाम इल्जाम लगाण लाग रही। सबूत देऊंगे तन्ने इब कोए। हाँ, वही तो बात है। मेरे धोरै फोन कोन्या था। थारा काम ए झूठ बोलण का हो है। हाँ, झूठ बोलण का हो है। उसने मिलगी, नू कर दिया। खुद का ब्याह तो होया कोनी, अर छेड़दा हांडै लुगाइयां नै। फेर ब्याह ना होया तो इसका मतलब खराब हो गया वो? खराब ए सै और के सै वो? हाँ, ब्याह ना होया तो छेड़दा हांडै है। मैं तो नहीं। घर का जिम्मेदार माणस है वो, ठीक सै। अच्छा, इसे खातर घर नै छोड़ के जाओ तामी, हैं? तो के कर दिया तो? क्यों इल्जाम लगा रही है? किमे काम तो करदा कोनी घर नै। हाँ, तो ना करदा तो घर तो संभाले सै, घर। यो घर संभाले सै, लुगाइयां नै संभाले है, हैं? तेरे बारे में भी इतनी भूंडी भूंडी बात कहा था, सुन गया? के कहा था? के कहा था? वो तो नू सै बड़ी बड़ी डाढ़ी आला सा, पड़्या रहण दे उसने, फलाणा धिकड़ै। भिड़ाओ तुम हम भाइयां नै। मैं भिड़ाऊं? और? थोड़ा तो विश्वास करके देखो आप। विश्वास, तू इब आई है और वो पहले का, मैं जानू कोनी मेरे भाई नै? ये बात, मैं आज ही आई हूँ ब्याह करके। और के? वो ही बात करी जागा सारी हाण। मैं मेरे भाई नै कोनी जानू? भाई नै जाणै, लुगाई नै कोनी जाणदा, हैं? तन्ने भी जानू हूँ। मन्नै भी जानू, इसका मतलब मन्नै छेड़खानी करी उस गेले? छेड़खानी? तू इल्जाम लगा रही भाई पे। पूछ लिए। अरे इब तो मैं आराम तै कहूँ, तन्नै तो मेर आवेगी, तन्नै मेरी कोनी आंदी, उससे की मेर आवे। मैं पूछ लूंगा। समझा दिए, हाँ, पहला बताऊं। तेरी कोई गलती पागी ना, देख ली, तन्नै छोड़ूं नहीं गा। मेरी गलती पाई ना, जो सजा देगा ना, वो मन्नै मंजूर है। ठीक सै, पक्की बात है? हाँ, पक्की बात है। ठीक सै। तन्नै भाई पे विश्वास है, मेरे पे विश्वास कोनी, कोई बात कोनी। बाहर जा रहे हो, आ जा है। बाहर जाण नै कित्ते कोनी जांदा, थारे आंदे साथ बाहर नै लिकड़ जा सै, नी आड़े भीतरे घुस्या रहवै सै। आ जा, आ जा है। आ जा, आ जा। ठीक सै। किमे कह दे उसनै, बाहर नै काम धंधा कर लेगा, नू काम कोनी चालै। कह दे, कह दे। ठीक सै। ठीक सै। और भी पड़ोसी के कहवै सै, वो दोनों भाई। जेठ जी, किमे देख तो लिया करो, हूँ टक्कर मार दे, चालो आप। फिर एक बात बता ज्योति। के? तेरे के चश्मा लग रही है, तेरा आंख बनवा रखी है, फिर तू भी देख लिया करे। फिर पहला तो आपने देखना था कि भाई बोहड़ी आवा है घर तै भीतर तै। हाँ, मन्ने तो देख ही ली, फिर देख तो लई, फिर यो ओला पर्दा किस काम का है, हटा दे फिर। तू हाथ ना लाओ, ठीक है ताऊ। हाँ, नू नू ले। सुने। हाँ, मन्ने बात बता जोन सी है। मन्ने के बडबेरी बो रखी सै हाथ पे, आ कंडे गड़ जाए तेरे। देख, मैं तो न्यू कहूँ, तू वासलीन लिया, ठीक सै, तेरे हाथ पाटे पाटे हो रहे सैं। अर तू न्यू करे, दो वो के लगाए रहो ना, मुंह के लगाया करो फेयर एंड लवली, और हाथ तो लाल होठ भी कर रखे तन्ने, हैं? ताऊ, कुछ तो शर्म कर ले। ओहो, शर्म की क्या बात होती, घर की घर में बता, न्यू कह शर्म कर ले। अर शर्म उठा होया करे है, बाहर जरा पिरता छिद्दा। मन्ने आप तो नू कह दी, मेरा हाथ ना लाओ बस। ओहो। ठीक है, आप मेरे तै थोड़े दूर रहो। अरे तो हाथ तै के मैली हो जाएगी तू, हैं? अरे न्यू बता, जित मेरा छोटा भाई का ब्याह रखी है, अरे तो घर में ही तो है, इसा है वो और इसा है मैं। तू मेरा ब्याह को रख्या, ठीक है ताऊ? मेरा ब्याह होड़ा है ना, उसके काम आऊंगी मैं, तेरे काम कोनी आऊं। ठीक सै? सुने। और जो सी चीज की जरूरत है ना, मैं मेरा खसम ने 100 बार कह सकूं हूँ, ठीक? तो मन्ने कह्या करो ना उस चीज की। आपने क्यों कहूँ मैं? पागल हूँ के आपने कहूंगी मैं? देख, या देख, तू चांदी की गुट्ठी पहन रही है। मन्ने आप तै नू कह दी, मेरा हाथ ना लाओ, मैं किमे भी पहर रही हूँ। अरे कहंदी हो तो ले सोने की घालूं। ना, ना, मन्ने इसी जरूरत कोनी, ठीक सै? मेरा ब्याह में घल रही है सोने की गुट्ठी। ओहो, ब्याह में घाली किसने थी फिर? मन्ने तो घाली थी वा। वे मेरे घर आला ने घाली थी, ठीक सै? आपने किस तरह घाल दी मेरे? फिर सारी बातां छोड़, देखी माड़ी माड़ी होंदी है, तेरे खातर 10 किलो घी ले दूं। तन्ने के टेंशन है, चाहे मैं मोटी हूँ, चाहे माड़ी हूँ, घी मेरे ल्याण आला रह्या जद। वो लियावेगा घी, तन्ने खुआवेगा। तेरी उम्र तो देख ले पहला ताऊ। हाँ, उम्र तेरी शर्म ने के ले गया पहला, मन्ने नू बता दे। समझी कोनी, उम्र है जिद्दे तो मैं यो खेल खेलण लग रहा हूँ, हैं? जब मेरी उम्र 85 साल होनी थी, तो मैं पड़्या पड़्या कुनारो ही उठा पोली में। फिर यो खेल मेरा आगे कोनी चाले ताऊ, ठीक सै? यो खेल किते बाहर खेलिए। ज्योति, देख, तन्ने किसी चीज की जरूरत हो? मेरा हाथ ना लाओ, ठीक सै? मन्ने आप तै कई बार कह ली है, और बहुत है वो, दो ली है। यार, यो के इसा सूट ले आई, कलर भी बरण का को ले आई ने। बड़ा सुथरा ल्यांदी, चमक धमक है, नचदी सी हांडै है, तेरा में घोड़ी ही नाचे है। अरे, एक बात और है, तेरे तो ये छाया छुया भी घणी ही होगी। इनका चाल तन्ने डॉक्टर के दवाई दिवा ल्याऊं। तू कौन है मन्ने डॉक्टर के ले जानी है, पहला मन्ने नू बता दे। ठीक सै? अरे मैं, हाँ। मैं समझा करे सारी बात तू। समझा कर, समझा कर। तेरा न उरे ढाल की हो जा तू। अरे देख, या के नील पालिश लगा रखी तन्ने, सुथरी लेके दूंगा, कम से कम भी 400 रुपया की एक शीशी नहीं आवे है। मन्ने सुथरी चाहिए कोनी, ठीक है ताऊ? हाँ, देख। और मन्ने जो किमे मंगाना होगा, मैं मेरे घर आला तै कह दूंगी। घराला, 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 घराला। अरे घराला के लाग रहा सै? ये घर में मैं रहा रे। इतनी चोपड़ी चोपड़ी बात ना लाओ ताऊ, तू मेरा आगे, ठीक सै? अरे देख, जो सी बात हो बता दे मन्ने। तन्ने नए सैंडल दिवा के ल्याऊंगा, ठीक सै? ये सैंडल कोनी, काले काले अच्छे कोनी लगते। हाँ, जमा बढ़िया रंग के दिवा के ल्याऊंगा तन्ने, पीले पीले रंग के। मन्ने काले काले सैंडल पसंद है ताऊ, ठीक सै? हाँ, तन्ने तो पसंद सै। चल, मैं काले दिवा ल्याऊंगा। अरे तू सुन, एक तन्ने वो लांचा दिवा ल्याऊं, सुथरी लागे, मड़ी न्यू हालैगा, पहरेगी जिद, अर घूमेगा चौगरदू के, हैं? पहला नू बता दे ताऊ, तन्ने मेरी इतनी चिंता क्यां तै है? ओहो। ठीक है, मन्ने तू कौन सी बात कहना चाहो, वा बात कह दे मन्ने। समझी कोनी, मन्ने तेरी तो चिंता रात ने भी रही जा है। जक ज्योति का किमे हो ना जा, ज्योति का किमे हो ना जा। फिर ज्योति आप जमा। चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, तन्ने के मतलब मेरे तै? ओ, छोटी बात ना करे बावली, छोटी बात ना करे ने। मरण का तो नाम ना ले तू, ठीक सै, मरण का नाम ले ना जिद मेरा भी कालजा धड़क धड़क, धड़क धड़क करके पेट में आ जा जमा। अगर तेरे लक्षण ए आच्छे होंदे ना ताऊ, तेरा कद का ब्याह हो जांदा। ठीक सै, तेरे लक्षण ए माड़े सै, तेरा कौन ब्याह करे था? बावली हो रही है के? ब्याह तो मैंने करवाया कोनी, ठीक सै, अर नहीं तो बेरा कोनी के हो जांदा। ठीक है, के कर की मानेगी? सुन मेरी बात। मैं तेरी बात ना समझ गई, ठीक है, तू के चाहवै सै? सुथरा। अर आ लेण दे तेरा भाई ना आज। सुथरा। ठीक। सुथरा सा मौका दूं हूँ। वो समझावैगा तन्ने, ठीक सै। शुद्ध हिंदी में। हाँ, मेरे वाले किल्ले भी नाम करवा दूंगा तेरे। ठीक सै। हाँ। आऊँ भाई। आया, आया। घंटा हो लिया बोलदे आनी, जवाब देगी कि नहीं? मुंह फुला के बैठ गई। दे रख्या जवाब, ठीक सै। जवाब। तो अर मैंने कह दी है, न्यारा हो जाए बस। अरे, नुए किमे बिना ए किमे बात न्यारा हो जा, सारा कुणबा इकट्ठा रहण लाग रहा है, सुथरी रोटी खाण लाग रहा है, सुथरा टाइम पास हो रहा है, सुहावै कोनी के तन्ने, हैं? तन्ने बेरा है, तेरा भाई किसी किसी हरकत करे मेरे गेल, हैं? अरे बावली, अरे धरती पां तले लिकड़ जाएगी, के बोलण लाग रही, कम तै कम अच्छी बोल ले। मैं जो बात कहूँ ना, वो साची कहूँ हूँ, ठीक सै? और तन्ने तो मेरी ये बात झूठ लागेगी। तन्ने नू बेरा किस आदमी का आरोप लगाण लाग रही तू? अरे म्हारे माँ बाप मरे पाछे सब किमे उसने करया बेचारे ने, हैं? अर तू उसके ऊपर, अरे कम तै कम और किते तो ना बता दिए, अरे घर की बेइज्जती हो जाएगी जब लोग सुन लेंगे तो। बात सुन, और जब स्याणा, मैं काम कर लाग रही थी, ठीक सै? कुआ तो मेरा पल्ला ने खांच्चा था, कुआ मेरा चिचड़ी भरा था, ठीक है, कुआ मेरा हाथ पकड़ा था, के मतलब सै उसका? अरे भगवान जिसे भाई पर, अरे कम तै कम शर्म कर ले रे लुगाई, अरे के वो भगवान, उसने कौन भगवान कह दे? बावली, ओड बड़ा हो गया, अरे किते कोई उलाहना आया ना, मैं किस तरह ए बात मान लूं, हैं? कम तै कम किमे और किमे बहाना बना ले, तन्ने न्यारा होना तो न्यारा ही तो हो जाइए, कोई बड्डी बात कोनी, न्यारे होगे गाम बसा, लेकिन तू यो किसने बाड़ दी तेरे भेजे में या, हैं? किस किसी की मान आई, हैं? अच्छा, तन्ने उस पर तो इतना विश्वास हो गया, और तन्ने मेरे पर विश्वास कोनी, हैं? अरे मैं तेरे ब्याही आ रही। तो ब्याही तो आ रही है, कम तै कम हमारा और रांडा मलंग। अरे तो 35 साल का हो गया, इब तक इसी बात कोनी हुई है, किते गाम में, किते और किमे मारते हैं। अरे थोड़ी सी भी वो इतनी मन्ने तो बता दिए स्याणा बस, चाहे तो उन्ने समझा दिए और नहीं अपना न्यारा हो जाए बस, सीधी बात है मेरी तो। न्यारा तो हो जाइए। नहीं, तेरा मेरा खटा नहीं होगा, बता दिए मन्ने आज। हाँ, बहुत हो ली है बस। अरे तू न्यारी होण खातर इतने बड़े बड़े आरोप लगाओगे? अरे गऊ मैं तो इतनी इज्जत तै बोलूं उसने। अरे गऊ ऊपर का आदमी है, गऊ पर गधा चढ़ाण ला रही है, शर्म कर ले। अरे डूब के मरण का काम करण ला रही, नरक में जगह मिलेगी मेरी सुसरी। कम तै कम अच्छी ना कही जा तो बुरी तो ना कहो किसे की, है? मन्ने गाल बकै। सुरपणखा तू। हैं? मेरे में दोष काढ़ै है। तन्ने उसकी कोन दिखदी? तेरे भाई की? और रांडा मलंग मेरे गेल के करण लाग रहा रे? अरे इतने बड़े बड़े हो लिए। ओ तन्ने सब किमे मान लिया, देवता भगवान। अरे गाम की लुगाई टोल के टोल के महक लिकड़ जाओ, आज तक इसी बात कोनी हुई है। अरे तन्ने 1 मिनट में कह दी, हैं? मैं किस तरह मान लूं या बात? इतना लुच्चा सै वो, बहुत घणा। तन्ने खास है, तू छेड़ दी उसने, तेरा मार दी पिस्तौल उसने। छेड़ दी जदे तो कहूँ सूं। और नहीं छेड़े तो मैं क्यां ने तेरे आगे रंडी रोणे रहूं थी। रोणे रहूं थी, हैं? तन्ने न्यारा होना था, तन्ने और किमे, तो तेरे तै ना काम होवे, तो तू ये बहाने बनाओगी, हैं? काम तै बचण की मारी। इसा मीठा मीठा बोल रहा है, मन्ने तो जमा ए। तेरे सैंडल ल्या दूंगा, तेरा सूट ल्या दूंगा, फिर तेरी सोने की गुट्ठी बनवा दूंगा। अरे तो क्या मतलब सै उसका? तो फिर छेड़न का नाम क्यां तै लियो है? कह दी तो बालकां समान सै उसका, हैं? छेड़ी उसे देखो हूँ। तन्ने नु बेरा दो दो आंगल के बालकां जिसा मानना तन्ने। हाँ, दो दो आंगल का मानना सै मन्ने। बेशरम रांड, बेहूदी किते की है। रहण दे। घटिया काम करण लाग रही। लेवो उसकी मेर, तू भी काम का कोनी मन्ने दिखा फिर। हाँ, मैं भी खा हूँ इतने। हाँ, देखो। अरे माँ। कड़े जा रहे जेठ जी? के बेरा कड़े चल के जा रहा। कोडाणी सी गए थे। गया था वो 2-1 बजे। यो घास दे नुक्का नु पड़्या है घर ना, काम तो करा कोनी और बकवास करी जा है। तन्ने बताई थी के? बताई थी मन्ने तो। फिर तू नु बता उसका के इलाज करा पा? इलाज के? मेरे तो मानदा है कोनी, मन्ने उसते बताई, नु बोल्या, हाँ, मेरे भाई पे नाम लगावा तू झूठे, हैं? या बात तो मेरे गेल बण रही थी माँ। मन्नै भी मेरे घर आला तै कही थी। वो भी उस्से की मेर ले है, वो भी काम का कोनी। इसका तो इलाज करना पड़ेगा, इसका बहुत हो ली भाई, छेड़खानी करण लग गया यो तो। फिर इब तू बता के करां? के करांगे, ये इसनै घर तै काढां। यो इलाज है। दोनों जणी लाग के। और के? ये तो मानने कोनी। ना, ये कोन मानने? ये ना कहो। ये तो नकटे सैं। ये नू ना कहो, मेरे भाई नै बाहर काढ, ना काढो। हाँ, ये मेर और लेवेंगे। मेर तो लेवे सै, उस पर तो इतना विश्वास कर रे। और अपना विश्वास ए कोन करदे। अपना भी के करा दे, लेकिन मैं काम का हाथ लगांदा हो तो सारा दिन बस हांडी जागा नुए, हैं? अपना नहाया धोया टोरा पोरी में। मन्नै तो धमकाया था और दिन, सही बोल रहा, धमकाया। मखा कोई जरूरत कोनी ताऊ, अपने हिसाब में रह, दो रोटी खाणी तो खा ले। मन्नै भी धमकाया था। फिर मखा ताऊ तेरी उम्र तो देख ले। और तन्नै नू भी देखना चाहिए भाई, तेरी के लागे है ये। बोल्या, मेरे बरगा तो छोरा तामनै किते मिले ही कोनी। ओहो। इसी इसी बात करे था। ओए छोरा, हर काल नै एक बात बता, अड़ै बेरा पटा गली में पड़ोसियां नै, हैं? इसनै यो भाई बहुआं गेल छेड़खानी करे है, के इज्जत रहोगी उसकी? किमे इज्जत कोनी रहवै। अर आपां तो नू सोचां, जितनी बात दबे ना, उतनी दाब ल्यां। फिर यो है ना, लक्षण इसे करे है, कुकर दाबां। ये बात दबण की कोनी। फिर? ठीक सै, वो सांझ नै आऊगा, मैं एक बार और बात करूंगी उसतै, समझाया के कोनी समझाया, मन्नै लागे उसका समझ में आई भी कोनी। हाँ, इनका समझ में कोनी आवे। हाँ। ये आप नकटे हो रहे हैं। नकटे कोनी हो। ये नू सोचे है, रांडां में कसूर सै। और लुगाइयां में गलती दिखे इन्नै, और किसी में। भाई तो अच्छे लागे इन्नै जमाए। ना, मेरे तै तो इब बता दी ज्योति, मेरे तै तो इब किमे कह दी ना, मैं तो लट्ठा ठीक सै, तू अपना न्यारा काढ ले, पड़न दे ना सुसर है ना। क्यों पड़न दे? मैं तो सीधे मारूंगी इब लट्ठ इसके पायां पे, काढ दूंगी घर तै। मैं भी इब काल छेड़ेगा ना, टांगड़ियां तोड़ूंगी उसकी। भाभी। हाँ। समझा ले उस रांड नै, एक आधा माणस की होणी करवाओगी इस घर में, वा मरवाओगी एक आध दिन। के बात होगी, क्यों छो मारया सै? के बात होगी, इसी बात करण लाग रही है, धरती पाटै कोनी, आसमान थ्यावै कोनी। किमे बात भी होगी, बात बताओगा जब मन्नै बेरा पटेगा। के बताऊं, मन्नै तो बताने आणी भी शर्म आवै भाभी, किमे इसी बात हो ना तो आदमी बतांदा भी सुथरा लागे। बस उसने तो बस इसा काम कर दिया, बस बूझ ना। तो काम बताओगा जब हल घालूंगी बात का, नू तो मन्नै बेरा कोनी। बेरा के कहो है? हैं। नू कह, तेरा बड्डा भाई अशोक है ना, मन्नै छेड़ा था। अच्छा। या बात कही उसने, देख ले, और तो किमे बहाना पाया कोनी न्यारी होण का, हैं? या बात करे है। अरे राम लक्ष्मण जिसी जोड़ी है म्हारी भाई भाइयां की, आज ती इतना प्रेम रहा है, गाम में भी नू कहां, फलाणे के छोरे देख ले, मिलजुल के रहो हैं। अरे इसने रांड ने देख ले, कोड चाला पड़ा है। डट जा, डट जा, मेरी भी सुन ले, इतना ना चिंगरे, ठीक सै? और सही कहवै है वा बात, कौन सी गलत कहवै सै? तू भी उसकी मेर ले के इब। तेरे भाई खातर तेरा घर ना खोवै, सुनगी? भाभी, किसी बात करण लाग रही, तू बड्डी स्याणी समझदार होगी, हैं? मैं समझदार हूँ जब या बात कहूँ देवर। काल परसों मेरे गेले भी छेड़खानी करी थी, मेरा भी हाथ पकड़ लिया, मैं झाड़ू काढ दी का, ठीक सै? अरे थारे में बड़ के गया, नू तो बता दो, दोनों की दोनों बावली होगी, किसे ने कान भर दिए थारे? कान कौन भरा था? बता कि ये बात सही कहवै वा। अर तू ठीक सै, तेरी बात में तेरा घर खो ले। घर खोण की बात कोनी भाभी। तेरे भाई ने तू नहीं तो मैं काढूंगी घर तै, इस घर में तो मैं भी को रहने दूं। मेरी बात सुने, बात वा ए जचा करे जो आंखी देख ले, कानी सुन ले आदमी, हैं? बिना कही बातां पर, बिना देखी बातां पर नुए विश्वास करण लाग रही हो थाम। कैमरे लगवा दियो ओड बड़ा ढूंढ में, फिर तमने बेरा पट जाएगा किसकी गलती है। एक बात बता, जब बाड़ खेत ने खाण लागी ना, तो खेत में किम्मे ना बचेगा, हैं? अर थम या कम तै कम जबान ने तो बंद रखो अपनी ने, हैं? बोल लिया, बहुत होगी बे। मैं नू कहूँ हूँ, मन्ने बेरा इस बात का, उसने मेरे आगे बताई थी। ठीक सै, घणा चिंगरा ना। भाभी, किमे कहनी है ना, तो मेरे तै ही कह ल्यो, आपस में लड़ कट मर ल्यो, हैं? ये ओड बात कहण लाग रही थमी, हैं? शर्म ना। तू नू बता, तेरे आगे किस तरह कहवां? गलती तो तेरे भाई की है उसकी। तो फिर भाई की तो। अगला का ब्याह तो होंदा कोनी, हैं? हांडै औरां की लुगाई पकड़दा। मैं नू कहूँ, मुंह संभाल के बोल ले। ओ तो ने। जे तेरी जगह वा और ना, इब्बे देऊँ उसके कान के नीचे दो थप्पड़ मैं। शर्म आवे तन्ने, हैं? तेरी बड़ी भाभी सूं, माँ बराबर है। तो बड्डी भाभी तो बड्डी की जी रहो ना, बड्डा आले काम करो, थम किसे काम करण लाग रही हो, फद्दू काम करण लाग रही, दोनों की दोनों, हैं? ठीक सै, मान जाएगा तू भी, तन्ने सबूत दे देंगे, ठीक सै? उसका है ना, चाहे किम्मे हो जाओ, मेरे भाई के बारे में ना 1% भी गलत नहीं सुनूंगा, और चाहे मेरे तै कह लो दो। तेरे भाई के तो इसे लठ लगेंगे, वो तो भाजदा भूंडा लगेगा गाल में। थमी रहोगी फिर तो, थमी रहोगे। दोनों की दोनों। म्हारा तो नाश हो ही लिया, लेकिन कैमरे इस ढूंढ में मैं भी लगवाऊंगी और दिखाऊंगी तेरा भाई क्या करे है। कैमरे थम के लगवाओगी, कैमरे मैं ही लगवा दूंगा। लगवा दे। और जब बात सुनो, फिर थारी गलती पाई ना, और जब उसकी किमे गलती ना पाई, तो इस घर में थमने भी नहीं रहने दूंगा। मैं बताऊं? सोच लियो। मेरी बात सुन, हमने है ना इतना भुंडा को लगदा हो, ठीक सै, उसने छेड़खानी करी है ना, जब उसका बारा में कही सै, अरे बहुत होली सै, जाके काम कर ले, ठीक सै। वो आदमी तो जला है जिसका ब्याह हो रहा हो, बराबर के बालक हो रहे हो। अरे थारा आगा खाओ के वो, दो रोटी खाओ है अर इस घर में रहो है, थमने सुहाओ कोनी वो। रोटी बना ली? बना ली री माँ। तने वो बर्तन मांज लिए पड़े? हाँ, बर्तन मांज ला रही थी। तावली तावली मांज लियो, ठीक है, फिर रोटी मैं भी खाऊंगा। मैं तमने तो 20 बार कह रखी है, क्यों पल्ला करया करो सो तम, क्यों पल्ला करया करो सो? ज्योति, उगाड़ ले, उगाड़ ले मुंह। शर्म कर ले ताऊ। ठीक सै। के शर्म है? अरे दो रोटी खानी है, कोनी खानी? हैं? हैं? घर ना मैं 5 मिनट आऊँ, थारा मुंह देखने खातर तो आऊँ हूँ, है कि नहीं? हैं? तन्ने दो रोटी खानी, कोनी खानी, हैं? रोटी तो खा लूंगा। खा लूंगा रोटी। रोटी खा ली, कितने बजे तो मैं आपा खा लूंगा। किसी बात कर रहे हो तम? हद कर दी तन्ने तो। ठीक है, अरे माँ, हद के कर दी, छोड़ इन बातां ने, मैं न्यू कहूँ, गेर दे गल में चुन्नी। हाथ लगाने की जरूरत कोनी, सुन गई? हम तो ताऊ तेरे ते ये बात कहा, इन बातां में। इब भी देख ले इसका शर्म हो तो, हाथ लगा के बात करने लग रहा सै। हाथ सुधर री माँ। हाथ लगाने ने के खा ली सा, शेर सूं मैं, हैं? तो तन्ने शर्म आवे के, हैं? जमा शर्म तार के धर दी। न्यू मन्ने कोनी शर्म तार के धरी यार, देख ज्योति। अरे भाई, ये के करण लाग रहा है? अरे विक्रम है। तेरे बालक समान, तेरे बालक। अरे हैं? ये देख लो, आप पे देख लो इन। अरे ना, ना भाई। ना के देखिए। ना, ना भाई विक्रम, ना, इसी कोई बात ना है। अपनी आँखें देख लिया? ना। देख लियो। खुल गया आँख तेरी? ठीक है। और दिन मन्ने डांटन लाग रहा था। क्या बात होगी? क्या की मीटिंग कर रखी है रे? सच्ची बोलने दिए। देख लो इब। यो है बेवधुआ। इतनी मेर ले थे। ना, ना भाई कुलदीप, ना, इसी कोई बात ना कुलदीप भाई। ए, डूब के मर जा, कीड़े पड़ के मरेगा। ये बता, शर्म नाम देख रहा इसका, घर तक काढांगे इसने बाहर। रोज क्या कर दिए मेरे ते, मन्ने इनकी एक कोन सुनी, और आज तने इब तो बेरा पट गया होगा, इब तो देख लिया होगा। मैं बताऊं दावा ये बात से। ए बेशरम आदमी, लिकड़ जा उरे ते, काला मुंह करके। क्या नहीं छोड़ा अंकल इसने। म्हारी बात पर तो विश्वास से होता। हैं? अरे घर का मौजूद आदमी तू, हैं? अरे के सुनण लाग रहे सा? काका, हमने के किमे कमी छोड़ी थी, हैं? इसके लत्ते धो के देवां, रोटी बना के देवां। अरे यो म्हारे गेले देख ले। दो रोटी सुथरी ढाल खा रे, तो ये बहुत री इज्जत करा रे। कोनी 25 का दो रोज का कर दी काका मेरे तो, तेरी बोड़िया ने बताई, अर काल मेरे बाबे ने बताई। मेरी बात कोन मानी। मानना के? अरे हमने तो भगवान मान रखा था। के एतबार था, ये मानना क्या की? हमने विश्वास कोन था, आज देखा मैंने तो। काका, इस आदमी के एतबार हो था? ठीक है सोनू, इस तरह के एतबार करा। ठीक है काका, इस तरह के एतबार हो है। मैं इस घर में रहना कोन चाहूँ। अरे रहण जोगा सै कोन तू। तू के कोन रहना चाहवे? तन्ने भी काढ डारी तो हम। इके लक्षण इसे थे, घर तै लिकड़न के। सुनो, यो चल्या गया सै, इब सुथरी ढाल अपना घर बसाओ। काका, सुथरी ढाल बसाण की बात या है, मैं तन्ने कहूँ इस तरह भरोसा कोन, फेर मुड़ गया आदमी इकट्ठे करके, पंचायत सी करके, अरे इस तरह गाम लिकाड़ा दुआ दो इन्हें। अरे छूट गया थारा उड़का पंडा, कोनी आओ। आण जोगा है कोनी। कौन सोनू? तू बड्डा ना, ना, तू बड्डा, फिर उरा खुंड बाज जाएंगे। इस घर में दोबारा एंट्री नहीं होनी चाहिए। भाई, देखा कोन तन्ने वो? कुकर शर्मिंदा हो किन गया है, कोनी आओ उल्टा। एक बात बताओ। गाँव समझा लियो उसने। अरे शर्म चढ़ गई उसका, समझा करो। आगे तो कोनी हो सका काम। थे उसके। कर लो भाई, थारा काम कर लो। आजा काका।